एकर कारण बाबा तुलसीदास जी कैसे? रामचरित मानस में लिखिस। अरे रे रे, का लिखे दादा? दशरथ के जन्म ला प्रगट किहिस, प्रगट। अच्छा। सुने गा? आओ। बाबा तुलसीदास जी, अउ कतका टाइम लिखिस जानथस? कतका, कतका बेरा दादा? जम्मो देवी देवता मन हरि बोल। भगवान से प्रार्थना करत हे। आओ। रावण अनाचार पापाचार करत हे। करत हे। एकर अनाचार पापाचार से हमला बचा लेते। बचाना है, हाँ। अइसे कहिके सब कोई प्रार्थना करत रहय। हरि बोल। हाँ, त कथे, तुमन चिंता झन करो। का? मैं जनम लेके आहूँ। अच्छा। प्रगट होहूँ महूँ। या। अइसे काबर? काबर? मोर दाई ददा मन प्रगट होही त महूँ प्रगट होहूँ ना। अइसे किहिस भगवान ह। हाँ। अच्छा, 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 अच्छा। हाँ दादा। त पूर्व में हाँ। ये मन मोर दाई ददा मन का रिहिस जानथव? का रिहिसे? ओमन कोन कोन मोर दाई ददा बनी तेला? का रिहिसे? त का किहिस जानथस? का किहिस दादा? कश्यप दिति महा तप कीन्हा। कश्यप दिति महा तप कीन्हा। तिनकहु मैं पूरब वर दीन्हा। तिनकहु मैं पूरब वर दीन्हा। ते दशरथ कौशल्या रूपा। कश्यप दिति महा तप कीन्हा। हरि बोल। तिनकहु मैं पूरब वर दीन्हा। हाँ। कश्यप दिति मन महा तप करिस का? आहो, वो जनम में। त ओमन ला मैं हाँ। मोला बेटा के रूप में मांगिन। मांगिस त मैं तुंहर बेटा बन के आहूँ कहिके वरदान दे डरे। दे डरे हो। हाँ दादा। अब उही मन कोन बनी किहिस हे? कैसे? ते दशरथ कौशल्या रूपा। हाँ। अरे वो। अवधपुरी प्रगटे नर भूपा। भूपा। लिखे। एकर सेती दशरथ के लिए प्रगट लिखिस। प्रगट। ओ, बने करत दादा। हाँ। अब भगवान भी का होथे? का? भई प्रगट कृपाला दीन दयाला। जेकर दादा प्रगट होय, हाँ। ओकर बेटा का? ये दे। हाँ, बहुत प्रगट होही का? हाँ जी। है ना? हाँ। त दशरथ भी प्रगट होय। प्रगट होय। और हाँ। राम भी प्रगट। राम भी प्रगट होय दादा। है नी? बोल लखन सिया रामचंद्र की जय।